डोंगरगांव म भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष लता उसेंडी ह बिहनिया ले पूजा पाठ करे के बाद अपन वोट के उपयोग करिन हावे, वोट डालिन हावे। इही तारतम्य म कोंडागांव जिला के जम्मो गांव म भारी मात्रा में वोट डाले गे हे। कोंडागांव जिला में आज बिहिनिया ले संझा बेर तक के मतदान शांतिपूर्ण ढंग से संपन्न होइस। इहां ए दारी भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष और पिछली बार विधानसभा चुनाव हारने वाली प्रत्याशी लता उसेंडी ला चुनाव में खड़े करे गे रिहिस हे। भाजपा प्रत्याशी लता उसेंडी ह अपन जीत के दावा करिन, काबर कि उनला पिछले घांव केवल 1700 वोट से ही कांग्रेस के मोहन मरकाम से पराजय झेलना पड़े रिहिस हे। आज बिहिनिया शिव मंदिर में पूजा अर्चना करे के बाद लता उसेंडी ह सबसे पहिली अपन वोट डालिन। ए बेरा में उनकर समर्थक अउ कार्यकर्ता मन घलो मौजूद रिहिन। कोंडागांव जिला के ग्रामीण इलाका के मतदान केंद्र म भी शांतिपूर्ण मतदान संपन्न होए के समाचार मिले हे। इहां केंद्रीय सुरक्षा बल, सीआरपीएफ अउ राज्य पुलिस के जवान मन ला तैनात करे गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।